जाऊं म्हारा सतगुरु ने मळिया रे। साहब, जो आपां ने मानुष तन दिखायो, बाने बारंबार बलिहार है। माता पिता ने बलिहारी है कि आपां ने मानखो दियो, क्योंकि माता पिता नहीं होता तो आपां ने वो मानुष तन नहीं मिलतो। कई लोग माता पिता रो फर्ज भूल जावे, नहीं। जब तक जिंदगी है तो एक एक सांस, एक एक आपां रो खून को कतरो है, माता पिता रो ऋणी है। आपणे चामड़े री जूती करार मायतां ने पहरावां तो आपणो मायतां को फर्ज नहीं उतरे। अब कई लोग कहवे, कई माँ किया करे, बेटा मैं तने 9 महीना पेट में राख्यो रे, बारिया मरी इतो कांई कूड़ो बोले है। फिर वो 35 रुपया री शीशी पियोड़ो के थारो 9 महीना रो भाड़ो ले ले। वा रे यालका, माँ ने ओ जवाब देवे। साहब, माँ तो माँ वे, 9 महीना पेट में राख बारिया मरी। आपां ने माथा माथे 5 किला रो भाटो मेल आपां ने केवे खरनाल जाणो पाड़ो। माथे 5 किला री पंचेरी मेल देवे, अर खरनाल पैदल बीर करे तो आपां ने मार्ग में 100 पारा खाणा पड़े। माँ तो माँ वे साहब। किने बुलाओ? क्यों, कांई कराओ? इतो कांई होच करियो? मैं ही तो बैठो हूँ, मैं ही तो कोई माँ रो बेटो हूँ, मैं ही तो कोई बहन को भाई हूँ, म्हारी तो कोई होच करता वेला, वो 10 घंटा कीकर बेवे, कीकर बोबाड़ा करे वो। हाँ? तो नाव कमाउण वास्ते करो। अरे भगवान। इको नाव मैं ले जाऊं महाराज। आदेश करो खाली। देखो, वीडियो में फोटो आवे। यूट्यूब में फोटो आयो। यूट्यूब में घर का देख, यो, हंसा। अब मुंडो गुलाब रो फूल हो जाए। जय हो। साथे फोटो भाई। साथे फोटो आए के यूट्यूब में काल देख, राशा जागड़, आ बात है। ना भाई आप। कुलदीप जी, जय हो, कुल का दीपक। हैं? तो कुलदीप फेरू जागरण में बैठा आसन लगा रहे, और सही जगह ही है। जाणे? नाव कुलदीप यार जागरण में बैठो है। एक वो नाव बादर, ऊंदरो आवे जो टाण मां चढ़े। कांई करे भी बादर ने? कुलदीप तो जागरण में बैठो है, बादर टाण मां चढ़े है भाई, ऊंदरो आयो, मरे ने कोई हेर नार थोड़ी आयो है। हैं? नाव घणो ही बेटा रो होशियार चंद राखे, पण 10वीं में सब्जेक्ट, 10 में 00। होशियार चंद है कठे? हाव डपोल चंद है। बंधन काट किया जीव मुक्ता, सारी विपत निहारी। अरे एड़ा मेरा सतगुरु ने बलिहारी। अपने माता पिता ने दिन उगता ही हाथ जोड़ ले एक बार, ए प्रभु दीनानाथ। मायतां खातर तो आजकल नारा हुआ। हाँ। थांको हाथ जोड़ ले। मैं तो आ चीज म्हारा मुंडो तो कीकर कहूं न्यारा हुई जाओ। तो वे तो बजे और क्या बात हुए? वे तो बजे दुखी पावे। खाताड़ो खेत मेल लो और फलाणो मेल लो, वहाँ कोई ठीक है, मायतां ने मेला। कौन क्या है? बे बंद करे। अमावस पहली बाई ने थो ले जा, पूनम पछे म्हारे कने घाल दे। बात करो। ये तो भगवान फिल्म देख लो। हाँ। बंट करियो मायतां। करियो सा, करियो। अमिताभ बच्चन करियो। हाँ। हाँ। आगे डोकरी के दो बेटा, पिताजी पहले गया पर डोकरी को बेटा बंट करियो। 1 तारीख को 15 तारीख तक माँ ने मोटोड़ो राखे और 16 को 30 तारीख तक छोटोड़ो राखे। समय जो गेड़ो बेटी तारीख आएगी 31। अब डोकरी में केड़ी की बंट तो बेटो 15-15 दिन बेटो, उण दिन महीनो वेगो 31 को। अब वो कुण राखे? डोकरी चौराहे माथे बैठी, महाराज निकले, कियो माताजी भोजन कर लो, कियो एकासणो है। कियो माताजी कोई तेरस रो कोई तीज एकासणो है कारो? कियो 31 तारीख रो। आज म्हारा कोई धणी कोनी, आज मने भूखो रहणो पड़्यो। हकीकत है, आप कह जी लाख रुपया की बात है। आ चीज मैं युवा साथियां ने वास्ते कहनी चाहूँ। हाँ। माननी पड़ी, नहीं मानी तो दुख पाई। ये हकीकत बात है, फोड़ो पड़ना। आज बेटो रांडियो रह जाओ, माँ ने परवाह नहीं है, छोरी के नौकर मिलनो। तो बेटा ने पहली पटावे नहीं, थारो बेटो नौकर लाग जी, जरा गबगी छोरी ने नौकर मिल जी। जरा बेटा ने तो कोई पढ़ावा ही कोनी। वो भले रांडियो रह जाओ, वो 12 दिन करी बापड़ो। पण छोरी ने नौकर मिलनो। हाँ, छोरी नौकर बणो, वो पछे पाव पीरो पीन शाम रा बातोली काढने। पछे बा उठो मम्मी मिस कॉल करे। बेटा की करे? हाँ, ठीक है, हाल तो पिंचा में ठोकी है दो। हाँ, सब सही। ये हकीकत बात है। हाँ। बेटे को कोई पढ़ाना नहीं चाहता, जवाई सबको नौकर चाहिए। ये भ्रांति है। इतो मजो उठे थोड़ी है तो लारे करना पड़ेगा। आपरो शरीर सुबह 5 किलो हल्को एकदम। सुबह वे जाए डील रबड़ वे जड़ो। काई रोटी पकेला सुबह।